रउआ सबके बहुत बहुत स्वागत बाटे अपने YouTube चैनल जेकर नाव बाटे रघुवीर शरण श्रीवास्तव YouTube चैनल। आज एगो आइल बानी एगो चटकदार भोजपुरिया गीत के साथ कि कौन देवता के गढ़ल संवारल हमरे खातिर जमी पे उतारल कौन देवता के गढ़ल संवारल हमरे खातिर जमी पे उतारल तोहर अखिया बकैले दीवाना जाना बड़ू अनमोल ऐसन खजाना तोहर जोड़ा न दोसर जनाना जाना बड़ू अनमोल ऐसन खजाना तोहर जोड़ा न दोसर जनाना जाना। चनवा से रंग लेके तोहके बनवले चमके गोराई गोरे गाल के कारी रे बदरिया से केसिया संवरले लागता कि फुर्सत निकाल के हवा मारे ता चरा फहर जाला हो मुड़ के देखा ता नजरी ठहर जाला हो कैसे होई न के हुआ सिकाना जाना बड़ू अनमोल ऐसन खजाना